हीअ शाइरी इंडिया जे ॻोठ कोटड़ा खां तमाची जे नाम। ज़िंदगीअ में तो सिवा रखियो छा आहे, ज़िंदगीअ में तो सिवा रखियो छा आहे, तुंहिंजे वञण खां पोइ बचियो छा आहे। सभु ख़ुशियूं पाण सां गॾु खणी वईं, मथां चवीं थी त मूं कयो छा आहे। मौसमुनि जीअं तूं बि बदिलजी वईं, दुनिया जी चाहतुनि में हाणे रहियो छा आहे। दिल जा अरमान रहिजी विया सभु अधूरा, बदनसीबियनि खां सिवा यार मिलियो छा आहे। मुंहिंजे गज़लनि में बसि तुंहिंजो ई ज़िक्र आहे, ऐं बेवफ़ा खे ख़बर ई नाहे त मूं लिखियो छा आहे। तूं त ख़ुशि आहीं पंहिंजे हमसफ़र सां पर, तूं त ख़ुशि आहीं पंहिंजे हमसफ़र सां पर, कॾहिं पुछियो अथई त अंदर में सड़ियो छा आहे। ज़िंदगीअ में तो सिवा रखियो छा आहे।